नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल मोर मितान। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म से संबंधित जानकारी लेके समय समय में आप मन के बीच में आवत रहिथों और साथ ही साथ कलाकार मन के संग में जो है गोठ बात भी करत रहिथों, तेला आप मन के बीच में लेके आवत रहिथों। तो संगवारी हो, आज आप मन ला एक ऐसे खबर दे बर आए हों, जेकर जानकारी पाके आप मन बहुत जबरदस्त खुश हो जाहू। जी हाँ संगवारी हो, तो संगवारी हो, देर नहीं करन, शुरू करथन ये जानकारी के सिलसिला ला। त आप मन ला मैं सबले पहले कह देना चाहत हूँ कि अगर हमर यूट्यूब चैनल ला अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो, तो झटकुन सब्सक्राइब कर लो। सब्सक्राइब करे के बाद जो है बगल वाला बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ताकि हम कुछ भी वीडियो डालन तेखर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले मिल सके। जी हाँ संगवारी हो, संगवारी हो, मोला बतात हुए बहुत खुशी होवत हे कि अभी हाल ही के दिनों में, यानी कि 14 जून के जो है हमर छत्तीसगढ़ के सिनेमा घरों में हंस झन पगली फंस जबे रिलीज हो रहिस। ये फिल्म सुपर डुपर हिट हे। फिल्म ह आप मन तो बहुत जबरदस्त रिस्पॉन्स दे हो, अपन मया दुलार दे हो ये फिल्म ला, गाना हो चाहे एक एक डायलॉग हो। तो आप मन जो है ये फिल्म के जो है मुख्य अभिनेत्री यानी कृति चौहान और मुख्य अभिनेता मन कुरैशी जी के जो दोनों के जो जोड़ी ला काफी पसंद करे हो। और आप मन जब ये फिल्म ला देखे हो तो आप मन ये कहत रहे हो कि इखर मन के अउ फिल्म कब आही, ऐसे करके मोला जो है लगातार कमेंट आत रहिस हे कि मन कुरैशी और कृति चौहान जी के जो है जोड़ी के जो है अउ कौन से नवा फिल्म आही, एकर बारे में कुछ अपडेट होही त बताबे भैया, ऐसे करके आप मन जो लगातार मोर सवाल करत हो। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि यानी कृति चौहान और मन कुरैशी के एक और धमाल मचाए बर आप मन के बीच में बहुत जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म के शूटिंग चलत हे। अब वो फिल्म के शूटिंग चलत हे अंबिकापुर में। जी हाँ संगवारी, अंबिकापुर के जो है लोकेशन में वो फिल्म के शूटिंग चलत हे। अब फिल्म के का नाम है, तेला मैं आप मन ला बता देना चाहत हूँ। फिल्म के नाम ये है इश्क में हवे रिस्क। जी हाँ संगवारी हो, फिल्म के नाम है इश्क में हवे रिस्क। और ये फिल्म के जो शूटिंग जो है अंबिकापुर के लोकेशन में शूटिंग होवत हे। अब मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये फिल्म में मुख्य किरदार में आप मन देखहू यानी कृति चौहान और मन कुरैशी के जो एक जोड़ी एक बार फिर आप मन देखहू संगवारी हो। और साथ ही साथ एमे ज्यादातर आप मन जो कलाकार ला देखहू, हंस झन पगली फंस जबे फिल्म में जो कलाकार है, ओमन ज्यादातर एमे आप मन ला देखे बर मिलही। अउ भी अच्छा अच्छा कलाकार मन ला ये फिल्म में आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। तो मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि आप मन लगातार मोर कमेंट करत रहो कि इखर मन के जोड़ी ला लेके अउ कोई फिल्म आवत है कि नहीं, ऐसे करके। तो आप मन ला मैं यही बताए बर आया हूँ कि इश्क में हवे रिस्क फिल्म के शूटिंग चलत हे और ये फिल्म जो है आप मन ला जो है 2020 यानी कि अगले साल में आप मन ला देखे बर मिलही। फिल्म के जैसे कि नाम इश्क में हवे रिस्क, तो आप मन समझ सकत हो फिल्म कैसे टाइप के होही। और ये फिल्म के बारे में आप मन ला बता देना चाहत हूँ कि ज़्यादातर तो हमन ह मन कुरैशी और कृति चौहान जी के जो जोड़ी ला जो है स्कूल और कॉलेज स्टूडेंट के रूप में हमन ह देखत आत हन पिछला फिल्म मन में। तो ये दरी आप मन ला कुछ अलग देखे बर मिलही। जी हाँ संगवारी हो, टीचर के रूप में आप मन ला देखे बर मिलही, यानी कृति चौहान और मन कुरैशी, ये मन ला आप मन अब ये दरी टीचर के रूप में आप मन देखहू, हमन देखबो टीचर के रूप में। तो कुछ अलग स्टोरी है, अलग हटके है ये दरी के जो चलत है, ये फिल्म के जो शूटिंग चलत तेखर। और आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये फिल्म के जो डायरेक्टर है आलेख चौधरी जी है, जो सतीश जैन जी के साथ में लगातार असिस्टेंट डायरेक्टर के रूप में काम करे है। और इधर ही वो पहली बार जो है डायरेक्टर के रूप में इश्क में हवे रिस्क फिल्म ला बनात है, रिस्क ले है फिल्म ला बनाए के। तो बस संगवारी हो, आज आप मन ला यही जानकारी दे बर आया हूँ कि इश्क में हवे रिस्क फिल्म के अपडेट आप मन ला बता देता हूँ ऐसे कर। तो संगवारी हो, इश्क में हवे रिस्क फिल्म के और भी पल पल के खबर आप मन ला मैं समय समय में दे बर आवत रहूँ। और आप मन ला बता देना चाहत हूँ कि अगर अभी तक हमर चैनल ला आप मन सब्सक्राइब नहीं करो तो झटकुन सब्सक्राइब कर लो। सब्सक्राइब करे के बाद जो है बगल वाला बेल आइकन के घंटी जरूर दबा दो, ताकि कुछ भी वीडियो डालन तेखर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले मिल सके।